मैं दिलीप कुमार, अउ आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, हमर चैनल में अगर नवा आए हो तो ये सब्सक्राइब के बटन ला दबा दो, और सब्सक्राइब के बटन ला दबाए के बाद ये बगल वाला बेल आइकन के घंटी ला घलोक दबा दो, ताकि हमर चैनल के नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आप ला सबले पहले मिल जाए। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, आज हमन आए हन छालीवुड कलाकार मन के होली मिलन समारोह में, अउ यहाँ हमर छत्तीसगढ़ के दिग्गज कलाकार मन आए हैं, अपन होली मनाए बर आए हैं। अवइया ये 2019 के होली मिलन समारोह, जेन ह दुरुग में संचालित होत हे। अउ संगवारी हो, आप मन ला मैं होली मिलन समारोह के पूरा झलक मोर मितान यूट्यूब चैनल के माध्यम से दिखाहूँ अउ बारी बारी से सब कलाकार मन से मिलवाहूँ। तो संगवारी हो, आप मन मोर संग बने रहो। अउ चलिए चलथन कलाकार मन के साथ में होली मनात हे तेला देखथन अउ आप मन ला भी देखात हो संगवारी हो। एती ओती चारों कोती जेती देखा तेती तेती, एती ओती चारों कोती जेती देखा तेती तेती, रंग गुलाल घोर दिए वो, मोला रंगे रंग मा, मोला रंगे रंग मा बोर दिए वो, मोला रंगे रंग मा बोर दिए वो। मोला रंगे रंग मा बोर दिए वो, मोला रंगे रंग मा बोर दिए वो। मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा तो। मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा तो। ए मोला मोहि डारे काका, हिली जुली रेंगना हा तो। ए मोला मोहि डारे काका, हिली जुली रेंगना हा तो। तो जैसे कि आप मन जानत हो, यहाँ होली मिलन समारोह चलत हे। छत्तीसगढ़ के पूरा कोना कोना से कलाकार मन आए हैं। अउ यही बीच में हमर बीच में हबे रजनीश झांझी जी है, जो छत्तीसगढ़ के बहुत सारे फिल्म में काम कर चुके हैं और जानथन ओकर आने वाला फिल्म के बारे में, और होली मिलन समारोह में कैसे मनाथे और अपन निजी होली कैसे मनाथे, ओकर बारे में हमन जाने के कोशिश करबो। त आओ जानथन संगवारी हो, बताओ सर, हमर दर्शक मन ला अपन होली कैसे मनाथो और अपन जो आने वाला फिल्म कौन कौन सा है, एला हमर दर्शक मन ला बताओ। जय जोहार संगवारी हो, मैं रजनीश झांझी। होली तो हमर मनाए के शुरू से सनातन धर्म के 5000 वर्ष के परंपरा है, तो हमर भी अब जीवन शुरू होए, तो हमन भी ये परंपरा के निर्वहन करत हन और आनंद उठाथन एकर फेस्टिवल के। आज तो हमर छत्तीसगढ़ी जो फिल्मी परिवार है भिलाई दुरुग के, ये मन आयोजित करे हैं ये होली मिलन समारोह। और यही हमर परिवार है, सब कलाकार मन के बीच में हमन ला अच्छा लगथे और हमन एला जीथन। और बाकी सिनेमा चलत हे, आप मन हमन ला देखत हो और देखत रहू, अपन मया दुलार जरूर देत रहू। आप मन के आने वाला फिल्म कौन कौन सा है, अभी आप मन हमर दर्शक मन ला बताहू सर। मैं हालांकि पिछले साल में एक वर्ष में 23 पिक्चर करे रहे हूँ, तो लाइन से एक एक पिक्चर करके रिलीज होवत हे, तो एकदम से नहीं बता पाऊँ कि अभी कौन जंप मार के पहले रिलीज होही करके। तो फिर भी जय भोले मया मा डोले, अतरंगी, ये मोर असली कलाकार, ये बहुत खास खास फिल्म है मोर। और भी बहुत अच्छा अच्छा फिल्म है जो मैं करे हूँ, राजा भैया है, आने वाला है ये सब फिल्म। अब भविष्य में धीरे धीरे आत जाही। अभी संगी रे चलत है, हालांकि वो अभी नया प्रोडक्शन है, ठीक है, अपन हिसाब से प्रोत्साहन के हिसाब से काम करे है। तो संगी रे अभी चलत है, हर महीने, मतलब ये वर्ष शुरू हुए है, हर महीने एक एक पिक्चर रिलीज होवत है मोरे और आगे होवत रही, ऐसे विश्वास है। आपके मया दुलार बने रही था। आइए बात करथन हमर छालीवुड के कलाकार उर्वशी साहू जी से। जय जोहार। ये हमर दुरुग भिलाई के कलाकार मन के होली मिलन के कार्यक्रम है। ये कार्यक्रम के शुरुआत मैं 8 साल पहली करे रहे हूँ, तब मैं अकेला शुरुआत करे रहे हूँ, लेकिन जब ये कार्यक्रम ला जब चालू करेन हमन ह, तो नकुल महलवार, पवन गुप्ता जी, त्रिलोक तिवारी जी, उत्तम तिवारी जी और सब कोई मिलके फिर एला एक कलाकार परिवार के रूप में होली मिलन के कार्यक्रम करथन, जो अब भव्य रूप ले ले हे और सब जिला से कलाकार आथे आज यहाँ हमर होली मिलन के कार्यक्रम में। नागपुर से, चांपा से, जांजगीर चांपा से, बिलासपुर से, भिलाई से, रायपुर से, बहुत दूर दूर से कलाकार मन आए हैं और अच्छा लगत हे कि ये पूरा कलाकार परिवार आज हमन सब कोई मिलके होली कार्यक्रम के एक आयोजन करे हन और बहुत मजा आथे। तो जैसे कि आप मन जानत हो, यहाँ होली मिलन के कार्यक्रम चलत हे और हमर बीच में ये होली मिलन समारोह में छत्तीसगढ़ के दिग्गज अभिनेत्री, जाने माने अभिनेत्री यानी कृति चौहान जी आ चुके हैं। और आप मन जैसे कि आगे देख सकत हो, यहाँ पर आ चुके हैं। मोर कैमरामैन ला बोलना चाहूँ कि हमर यानी कृति चौहान जी ला अपन कैमरा में लाए के कोशिश करे। यहाँ पास यानी कृति चौहान जी आ गए हैं और एखर अलावा भी दिग्गज कलाकार मन यहाँ आ चुके हैं होली मिलन समारोह में और रंगारंग कार्यक्रम चलत हे। त हम आप मन ला स्वागत करत हन हमर मोर मितान यूट्यूब चैनल में। आप मन बताओ मोर मितान यूट्यूब चैनल के संगवारी मन ला कि होली मिलन समारोह में आए हो, त आप मन होली कैसे मनात हो और होली में कैसे मनात हो, ओखर अलावा आने वाला फिल्म के बारे में हमर दर्शक मन ला बताओ। सबले पहली मोर दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सभी मन ला होली के ढेर सारा हार्दिक शुभकामनाएं। और आज आप लोग देख सकत हो कि हमन किस तरीके से होली मिलन समारोह करथन, कि एक ऐसे टाइम रहथे जब अपन सारे कलाकार मिल के कैसे प्रोग्राम कर पाथन। और अदरवाइज तो हमन सब झन अपन अपन काम में व्यस्त रहथन। और मोर मितान जो ये यूट्यूब चैनल है, मैं उनको thanks बोलना चाहूँगी कि वो मन ऐसे हमर शो ला, हमर इंडस्ट्री ला अपन साइड से प्रमोट करथे, तो thank you for that. आप मन बताओ, अपन आने वाला फिल्म के बारे में हमर दर्शक मन ला बताओ। ए साल में मोर चार फिल्म आने वाला है, एक हिंदी, लेकिन सबले पहली मैं बतावत हूँ कि सतीश जैन के अंडर मैं काम करे हूँ, जो 6 साल के बाद छत्तीसगढ़ के भीष्म पितामह पिक्चर बनाथे, ओकर अंडर में मैं एज अ लीड काम करे हूँ, जेकर नाम है हंस झन पगली फंस जाबे। तो आप मन ले मतलब रिक्वेस्ट है, विनती है कि वो पिक्चर ला जरूर देखू, काबर के सतीश जैन जी 6 साल के बाद दोबारा पिक्चर बनाथे लला टिप टॉप के बाद। आप मन के प्यार वो पिक्चर ला जरूर मिलना चाहिए। मन कुरैशी और अनिकृति चौहान के जोड़ी दोबारा आप मन ला रिझाए बर आवत है। जी धन्यवाद। हमर चैनल के बारे में आप मन ह दो शब्द बोलो, अनिकृति जी। मैं ये चैनल ला सब्सक्राइब करे हूँ मोर मितान, तो आप मन घलो सब्सक्राइब करो। अगर हमर मन के सारे जानकारी और मतलब जो भी आप लोगों को जानना है हमर मन से रिलेटेड, आप ये चैनल ला सब्सक्राइब करो और एला फॉलो करो।